जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आप मन देखत हव आरके रोशन ब्लॉग्स। तो आज इस वीडियो में मैं आप सभी लोगों को एक अजीब इंसान से मिलाने जा रहा हूँ, जो कि इस प्रजाति का, मतलब विलुप्त होने के कगार पर है। मतलब मजाक कर रहा हूँ। एक ऐसे आदमी से मिलाने जा रहा हूँ आप लोगों को, जो बहुत कम दिखते हैं छत्तीसगढ़ में। और जैसे कि आप कैमरा में इसे देख पा रहे हैं, और ये मेरा दादी का रिश्ते है, और मैं इनसे आप लोगों को मिलाना चाहता था, इसलिए ये वीडियो बना रहा हूँ। और मैं आप लोगों से इनका बातचीत है, क्या है, कैसा, इसका नाम क्या है और कहाँ से है, ये सब चीज़ आप लोगों को बताने जा रहा हूँ। तो वीडियो पूरा देखना और वीडियो को लाइक ज़रूर करना और चैनल को सब्सक्राइब कर देना। तो चलिए इनसे हम बातचीत करते हैं। तो का नाम है दीदी तोर? तितली बाई। अच्छा, कहाँ के रहइया हस? अमली पारा। अमली पारा के। कौन जिला पड़थे? कोटा बिलासपुर। कोटा बिलासपुर से हस? हाँ। बढ़िया है। अउ कतेक पढ़े लिखे हस? चौथी। चौथी पास हस के फेल हस? नहीं, पास। पास हस, बढ़िया है। अउ रही बात लइका बच्चा के, त कै झन हवय? सात। सात झन। त लड़का के झन अउ लड़की के झन हे? एक लड़का, छह लड़की। बढ़िया थे। त अउ वीडियो देखइया मन ला कुछ बताबे अपन तरफ से तैं कुछ? का बतावं रे? कुछ बता सकत हस? तो दिमाग का तो गाना गवा, गाना। गाना गा दे। त देख सकत हव संगवारी हो कि जो कि अभी दीदी ल कुछ समझ नहीं आथे। वो होथे ना, पहली बार फर्स्ट टाइम कैमरा के सामने बैठबे तो कोनो भी ला होय दिक्कत जाथे कि का बोलव, कैसे बोलव, ये सब मतलब दिमाग म गूंजत रहिथे। त ये प्रॉब्लम सबे आदमी ल जाथे, नवा नवा रहान त हमू मन ल जावय, हम तो ठीक से बोल भी नहीं पात रहेन। अब बनात गेन, बनात गेन, त जतका पन बनत ततका पन बोलत हन, देखत हव आप मन हमन ला, अउ ओतके बहुत हे हमर मन बर। ठीक तो हे। त तोर उमर के साल होही दीदी? 70। 70 साल के सियान देख लो संगवारी हो, कैसे होथे। अउ पूरा छत्तीसगढ़ में एकर से गोरा मनखे कुमन ला देखेच ला नहीं मिलय। ये सबसे छत्तीसगढ़ में फर्स्ट नंबर में गोरा हे। बहुत मतलब गोरिया रहिथे कहिथे ना, वैसने टाइप से हवय। त वीडियो ला तो देख डरे, अउ दीदी के तरफ से एक ठो क्वेश्चन है आप मन बर, ओला आप मन कमेंट में जरूर बताहा। दीदी, एक ठो पहेली पूछ दे ओखर बर। एक ठो पहेली पूछ दे। कैसे? जनौला पूछ दे उमन ला। जानत होबे त एक ठा जनौला पूछ दे, वो देखइया मन कमेंट्स म जरूर बताहें। का जनौला रे? एक ठा जनौला नहीं जानत दीदी? एक ठा जनौला नहीं याद, कुछ हो जनवा दे। तो वो सही हो, बोल कैसे लग गए दादा। देख सकत हव संगवारी हो, जो कि अभी कैमरा के सामने म आए के बाद एकर जतका जनौला रहिस, कहानी रहिस, वो सब भुला चुके हे। त थोड़ा दिक्कत जावत हे, थोड़ा सोचे के टाइम देवत हन हमन इमन ला। चल सोच। तो अबे नहीं आवय, कैसे कहियो? एक ठो जनौला जनवाए नहीं सकत। ले चल मोला जनवा एक ठो जनौला। हाँ, मोला जनवा तैं एक ठो। उसने कहा था कि हाँ, उसने कहा। अब कैसे कहाँ तक भुलावत तो हम सब। तो एक ठो याद होई तेने ल बता दे। अच्छा। बड़े गुण ले हमला अड़ही ले। नहीं, वो अड़हित वाले थोड़े हो। अब गोठियात मत रह जा, कहानी अब का कहाँ वैसे लगथे मोला। केर चिकन फल लड़ुआ नहीं जानबे तेन मेड़ी भड़ुआ कह दे वो। ले कह दे, will कह दे भाई। देखा था? कह दे दीदी। वो हाना पार दी। ले एक ठा हाने कह दे ऊखर बर। छाटन बोइनी मारन भांटा, हम परे रोशन के बांटा गा। हाँ, त देख सकत हव जो कि एखर सोचे के बाद कुछ बोल डरिस। एक बार अउ रिपीट मार दीदी, काबर देखइया मन ला समझ आवय। छाटन बोइनी मारन भांटा, हम परे रोशन के बांटा गा। हाँ। त एखर अर्थ मतलब समझ गे होहू त कमेंट्स म जरूर बताहव। एखर जवाब हमन नइ दन, आप मन ला वीडियोच म दे ला पड़ही। त अइसने अइसने वीडियो देखे बर आर के रोशन व्लॉग्स ला सब्सक्राइब करव अउ चैनल ला सब्सक्राइब करव अउ वीडियो ला लाइक करव। त अब मिलथन नवा वीडियो म। आज के वीडियो बस अतने रहिस हे।